रुक जाती है तो प्यार किए कर दी प्यार हाँ प्यार तुझी चाहत कुछ भी करे सना शेरू मां तुझी मोहब्बत को वधीक तोसां मोहब्बत कंदी आहियां ऐं मुंहिंजी हिकु ई तमन्ना आहे त तो दिलबर जे प्यार जे मथां मां कुर्बान थी वञां। राणी हिन शेरू खे तुंहिंजी जान न पर मोहब्बत खपे, सो बि ता हयात ज़िंदगी जो साथ। शेरू मुंहिंजी जान ऐं मुंहिंजो सभु कुझु तूं ई आहीं। मां त हिकु ख़ाली बुत आहियां, मुंहिंजो साह तूं ई आहीं। पर वर छा मतलब? गुलाब जे पानी सा चेहरो पुसाए तो सा प्यार कया, पंहिंजे हथन सा तोखे सजाए तो सा प्यार कया, हाँ तो सा प्यार कया। गुलाब जे पानी सा चेहरो पुसाए तो सा प्यार कया। हो मुल्क में राणो न राणिया, बाकी दुनिया सजी ही सियाणिया। इश्क मोहब्बत में जो खरिया आयूं, बस असाई चरिया आयूं, असाई चरिया आयूं, असाई चरिया आयूं, असाई चरिया आयूं। अॼु मां पंहिंजी दिलि जा अरमान पूरा कंदुसि। डॉक्टर हलाल खान तो इहा मदद जो तो मुंहिंजी मोहब्बत में अखियूं विधी वञ। मां तुंहिंजी ॿई अखियूं कढी छॾींदुसि। कोट कदीर खान, ही मुंहिंजो ज़िद आहे ज़िद। तूं विच में न अच भलोती। बस तुंहिंजो ज़िद न पर मुंहिंजी मोहब्बत आहे, मोहब्बत। जेको मुंहिंजी मोहब्बत में अखियूं मिलाईंदो उहो मारियो वेंदो। दिल खणी वई छोरी हैदराबादी, कलहा गाड़ा जंहिंजा गुलाबी, कलहा गाड़ा जंहिंजा गुलाबी। दिल खणी वई छोरी हैदराबादी, ओ दिल खणी वई छोरी हैदराबादी। वेढ़ा व्या मुंहिंजा वसी, सूर व्या सभई रुसी। वेढ़ा व्या मुंहिंजा वसी, सूर व्या सभई रुसी। हर हिकु माण्हू चयो गॾो असांखे ॾिसी।